जी राम राम जी सारिया ने। तो थे सारा कियां हो? मैं उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। भाई मैं आ ई कामना करूँ भाई मेरा भाई सब जगह रेवे भाई, सब स्वस्थ तंदुरुस्त रहे। तो ओ देखो भाई, दोपहर को टाइम है, सुबह सुबह की वीडियो मैं शूट करी कोनी भाई, थकान सी होगी, गाम हूँ आया। तो थाने ही ठा, एक जनी अब बाहर निकल के जावे गाम तो आवे तो बिने बहुत ही थोड़ी सी की दिक्कत सी हो जाए। तो ओ देखो भाई, बेटो आपणे स्कूल जान लाग गयो, अठे ही लगायो है बिने। इब तो दो क्लास अठे ही करेगो, बिन बाद में बाहर जासी। तो मैं बिने दोपहर के टाइम है और शक्कर रोटी डालन लाग रही हूँ, सागे चटनी है, तो छा को गिलास है भाई। तो सुबह सुबह तो बिने नाश्तो करा दूँ, भेज दूँ, अरे नहीं तो वो सागे ही लेके उठ जावे भाई। तो इयां करके दोपहर में आवे तब तो इतो जोर से बिन भूख लाग जाए और थकान भी हो जाए। तो बहुत ज़्यादा थाने ठा है भी अब इब गर्मी बहुत ज़्यादा आगी, तो इयां करके बच्चा ने थकान भी हो जावे। तो दोपहर को सो टाइम है, मैं भी थोड़ी बहुत देर फोन पर लगायो टाइम। तो इब भाई मैं लाग रही हूँ इन्हें खाणो परोसन ने, तो थे वीडियो में बण्या रहियो। और बढ़िया लागे भाई, गाम जाइए, सारों मिलिए, सब राजी खुशी, थाने दी बा राम राम। तो अब मैं लाग रही हूँ। और मेरे बेटा, मैं आई गाम हूँ तो मने इतो बढ़िया सरप्राइज दियो बेटा कि घर की झाड़ू भी निकाल राखी, पोचो भी लगा राख्यो और एक तनी कपड़ा भी धो राख्या। मने देख के खुद की आंख्यां पर विश्वास कोनी हो भाई, इतो अच्छी तरिया काम कर राख्यो। तो मैं भी काली को भी जिम्मेदारी दे के गई भाई, बना अच्छी तरिया निभाई। ता देखो भाई, रोटियां और शक्कर चटनी और बाहर को व्यू दिखा दूं। देखो भाई, साफ सुथरो पड़्यो है। तो बिया फर्श वगैरह तो मन धोणो ही पड़्यो। तो भाई स्कूल में आगे फ्रेश फ्रेश हो लियो और कपड़ा वगैरह भी चेंज कर लिया और नहा के ही चेंज करे। एक माँ बेटा की एक सी आदत है। देखो भाई, मैं पानी इकट्ठो करके रख राख्यो है, क्योंकि 2 दिन हो गए, एक दिन छोड़ के एक दिन मारे अठे टूंटी छोड़े तो नेर की बंदी सी हो रही है। देखो भाई, थेपड़ी भी थाप के सुखा राखी हूँ और थोड़ा बहुत छाना वगैरह भी। आ जाओ भाई, थान काली की राम राम करा दूँ, कई दिन हो गया दिख मिलाई कोनी। तो ये देखो तूड़ी भी बना लिया भाई मारे, आधी तो इंग मां डाल दी, कुछ खेत में ही है और कुछ घरे लिया। अब देखो भाई काली हूँ पीछे भी थोड़ा सा घरे जगह मां तूड़ी डाल दी। आ बैठी आराम हूँ, आज मैं इन्हें नवाई नवाई करी भाई। तो 2-3 दिन हो गया इन्हें नवाई तो नवाई जियो तो कोनी। बन के भी मम्मी मैं ऊपर हूँ थोड़ा सो पानी छिड़क दियो, मैं सिर सार धोयो भाई। और धूप बहुत ज़्यादा है तो मैं बिने खाणो खुणो देगे और अठे लिए ही थाने मको काली की राम राम कर लियो और सागे दर्शन कर लियो। गौ माता के दर्शन बहुत अच्छा है, जकां कन गौ माता ना है तो बे वीडियो में मैं लगभग लगभग काली का दर्शन थान कराऊँ। आ बढ़िया गाय, अमेरिकन कोनी, आपणे बढ़िया नस्ल की गाय है। और बाकी भैया मुंह कोन धुआवे और तो सारे ही नहा लिया। देखो भाई मेहंदी सी रचेड़ी है, तो मैं वापस जान लाग रही हूँ घर में। और थान बताना चाहूँ, इतो अच्छी तरिया हूँ भाई आपणे बेटा काम कर्यो, तो मैं बिया तो माता जी को आशीर्वाद दियो है भाई, तो बच्चा ने अच्छी तरिया, नहीं तो आजकल इतो काम करनो औखो हो जाए, तो इन भाई खाणो डाल के छोड़ दियो, वो आयो कोनी अभी तो। आ देखो भाई गा खातर पाउडर मंगायो है, 2 साल की होगी ब्याईड़ी आपणे, तो पाउडर मंगा लियो, डॉक्टर भी जांच करके भी गया और पाउडर दे के गया गा खातर के लगभग थे कम कम 10 दिन तक तो पाउडर देओ। और ए गोलियां है साथ ही साथ ए भी देनी है और पाउडर भी अपन गा खातर देनो है। तो गा की भी जिम्मेदारी हो जाए भैया। देखो ड्रेस नुई ल्या के दी है, इसी ड्रेस लागेगी बेटा का अपना स्कूल की। तो इन पापा पीछू ही मैं गई जब ही ल्या दी ड्रेस वगैरह, 2-3 दिन मैं रह गई बेटा वो बेल्ट है। और आ चाय बन के तैयार है भैया, जो थे ही पी लियो मेरे बहन भाइयों, आपा मिल गई चाय पीस्या। तो चाय अपनी बणगी लगभग, मैं थोड़ी सी उपलन लाग रही हूँ भी, चाय उकलती टाइम या उपल लिया तो बढ़िया बने भाई चाय। तो थे भी आ जाओ सारा चाय पी लियो, आपने चाय तो लगभग बनगी। तो बिने एक बारी खाणो देने के बाद में कुछ टाइम बाद में मैं चाय बना लूँ तो वो चाय भी पी ले। तो आ अपने रिंकू लाग रही है और देखो शाम को सो टाइम है, सब्जी की तैयारी करनी स्टार्ट कर दी। तो बर्तन भी खूब सारा पड़े, क्योंकि दोपहर में तो मैं लगभग बर्तन साफ करूँ, पर बच्चा कुछ लेके भी यहाँ खाणो वगैरह दोबारा खावता रहे, तो यहाँ करके बर्तन हो जाए मेरे दूसरे वापिस बिता ही। तो देखो भाई, पीर में जाइया तो चेहरा की चमक ही और हो जावे। भाई विलोवणो आपने लगायो पड़्यो है और कपड़ा भी चालण लाग रिया है। दूसरे दिन की वीडियो मैं सागे सागे ऐड कर दी, तो इब थे देख सको। और मैं घी निकालस्यूं, आजकल भाई घी थोड़ो ही आवे है, क्योंकि बंटो भी तो ज्यादा कोनी। गेहूं को दलियो देवां नी आपां तो दूध तो बधे, लेकिन घी आने की संभावना कोनी है, तो खल तो इंगी आपां बंद ही कर दी। इतनी कोन देण लाग री भाई, मैं सिर्फ दलियो ही देण लाग री हूँ। और अब म्हारे खेत में हरियो भी खत्म हो गयो, तो इयां करके दलिया हूँ काम चलाण लाग रिया, क्योंकि अभी गेहूं को भाई अभी अभी निकाली है, तो इतो तो भाई है ही भी, थोड़ो बहुत पशु ने तो आपां ने देणी पड़सी, तभी तो पशु दूध देसी। तो मेरे काली मने 2 साल की ब्याईड़ी होगी, दूध आछो देण लाग री है, मेरे घर को आछी तरिया टेम पास होवे, क्योंकि मोल ल्याणो बहुत औखो हो जावे भाई। मने मिल तो ज्या बास में, पर बियां ही है भी बहुत बढ़िया भाई, दूध भी आछो घाले, इयां कोन करे नी, पीछे ले गया, पहला तो बहुत बढ़िया तरीका हूँ दूध घालता, फिर मेरे खुद के इयां मन में हो ज्या भाई सुबह सुबह में जाणो मने बर्तन ले गयो, औखो सो लागबो करे भाई। इनो आपके घरे पशु एक राखां नी, तो आछी तरिया दूध घी आपां ने खाण ने मिल ज्या और थोड़ो बहुत घी भी हो ज्या। देखो भाई, आजकल तो इतो की घी आवे इंगी, पर कोई बात नी भाई, थोड़ो बहुत घर को तो बरकत करे, थोड़ो बहुत होवे तो भी दिख ज्या, नाको लाग ज्या आपणो। तो भाई बिलोवणो मैं करके रेडी कर दियो और इब मैं मशीन साफ करूँगी भाई। तो बिलोवणो हो गयो। छा देखो, अब ई सीजन में छा बहुत भावेगी भाई, इतनी रोटियां कोन खावां, बित्ती छा पीने ने चाहिए भाई। और देखो, रुत रुत सरगी सारी चीज ही आपां ने आछी लागे है। तो रुत रुत सरगी जियां अब ई सीजन में आपां ने छा होनी बहुत जरूरी है। तो मैं तो इब बहुत कम कर दी छा पीनी, पहला तो बहुत ज्यादा छा पीती मैं। तो मैं सा रोटियां कम खावती, छा ज्यादा पीती। देखो भाई, आपणा काल गुरुवार हो तो इयां करके मैं कपड़ा धो कोन सकी, मैं राखूं बाहर और आज आपणे फिर इकट्ठा ही सारा कपड़ा धोपण लाग रहे और कपड़ा भी बहुत सारा हो जी। और मैं सोचूं भी आंधी चाले भी पहला पहला मैं कपड़ा धो दूंगी। तो इब देखो भाई, बर्तन भी पड़्या है और आ सब्जी बनाई आपणे रिंकू प्याज और टमाटर की। तो प्याज और टमाटर की हल्की फुल्की सब्जी, इब गर्मियां की सब्जी थाने बताऊं भाई, प्याज टमाटर मिला के बना लियो, चाहे शिमला मिर्च की बना लियो, चाहे मतलब घिया की या कुछ भी ए बनावे तो ये हल्की फुल्की सब्जी, आलू की अब तो इब बहुत भारी सब्जी हो जाए। तो अब चालो फेर काली कने, तो इतो मेरे गोबर थापन आलो पड़्यो है। तो आ खड़ी है आपणी काली, तो मैं राम राम दोबारा और कर लियो। तो कई दिन हो गया, 2-3 दिन छोड़ के उड़ गई, तो वो ज़्यादा उदास होगी। तो मैं आई, फिर अब खुश खुश नजर आन लाग गई। तो भाई पशु प्रेम है नी, वो इंसान ना ज़्यादा वफादारी निभा सके पशु। आपां अगर थोड़ी सी एक दिन रोटी दे दियां, दूसरे दिन आ फिर रोटी दे दियां नी, तो वो पशु को आपणे प्रति प्रेम हो जाए, बे कदी आपणे सागे इन तरीका हूँ कोनी करे भाई, मतलब बेईमानी कदी कोन करेगा आपणे सागे, बिल्कुल ईमानदारी हूँ पेश आवे। और अगर मानस इंसान होवे तो बांग तो भाई देखो कई कई तो अच्छी तरिया निभा दिया और कई कई तो बहुत ही ज़्यादा धोखेबाजी सी भी कर जावे। तो मैं इयां कहणो चाहूँगी भी पशु जको है नी वो बहुत ही अच्छी तरिया आपको प्रेम निभावे मालिक के प्रति, कदी गद्दारी कोनी करे मालिक सागे आपके सागे। तो इब भाई मेरो थेपड़ी थापन आलो काम चालण लाग रियो है, तो आपां आपणी थेपड़ी थापन आलो काम करण लाग रिया, गोबर थापण को। तो ये देखो भाई, इब गर्मी की रुत में इब तो जूजला सा कोन निकाले, तो इयां करके मैं मको कई दिन थेपड़ी तो चोखी थापीज बो करे नी तो ठीक रेवे। तो भाई इयां ना सोची भाई कपड़ा कुपड़ा में मारे इयां ही रेसी, अब कपड़ा संभाल के बैठा फिर भी ऊपर आ बो करे, थाने ही बेरो है। तो धोया और साफ हो जावे कपड़ा की, तो के आपां कोई काम करांगा तो वो तो फिर लाग ही सी आपणे। तो इब मैं थेपड़ी थापण लाग री हूँ। और कुछ कुछ तो मतलब कि गोबर होवे वो ज़्यादा भी यहाँ पशु आपके पगां ऊं खराब कर दिया, तो वो तो मैं ज़्यादा कुलडी पर ही डाल दूँ। और बाकी को जको बढ़िया जिस हिसाब ऊं गिल्लो सो है, ढंगो सो है नी, बी हिसाब ऊं मैं फेर इंगी थेपड़ी थाप दूँ। तो ये आपणे बाद में जगाण में काम आवे। इब तो मैं इतनी थापेड़ी है भाई। और जका सरस्यों का करचा सलरा बोले बाने, तो बे मैं बाढ़ के ल्याई। मैं मको अब मेरे बहुत ही ज्यादा काम आण लाग रिया है। तो रिंकू भी रोटी पोवे तो बिने मतलब जाडे लकड़ सागे बे लगा देवां बे करचा, तो बहुत बढ़िया रोटियां आपणी।